राजा हो हरियर हरियर चूड़िया लहदार बापेने के विचार बाना। राजा हो हरियर हरियर चूड़िया लहदार बापेने के विचार बाना। जब से चूड़िया ना ले अइबा तब ले जेवना ना बनाइबे। जब से चूड़िया ना ले अइबा तब से जेवना ना बनाइबे। राजा हो बात पूछम 12 बजे रात में ओरा चन में बान के ना। राजा हो बाट पूछम 12 बजे रात में ओरा चन में बान के ना। राजा हो हरियर हरियर चूड़िया लहदार बापेने के विचार बाना। जब से